आज शिव सोमवार। এই বিশেষ দিনে মহাদেব শিবের আশীর্বাদে খুলে যেতে পারে আপনার সমস্ত স্বপ্ন পূরণের পথ। তার কৃপায় মিলতে পারে অনন্ত শান্তি, তার কৃপায় মিলতে পারে জীবনের স্থিরতা, কেটে যেতে পারে সমস্ত প্রকার বাধা, সমস্ত প্রকার সমস্যা। নমস্কার দর্শক বন্ধুরা, আজ শিব সোমবারে আমাদের চ্যানেলের নতুন একটি ভিডিওতে আপনাদের সকলকে স্বাগত জানাই। বন্ধুরা, আজ সোমবার মহাদেবের বিশেষ আরাধনার দিনে আপনারা আমাদের এই ভিডিওতে শ্রবণ করবেন ভগবান শিবের এমন একটি মন্ত্র, যে মন্ত্র শুধু আজ 108 বার শ্রবণ করলে খুলে যাবে আপনার স্বপ্ন পূরণের পথ। সেই মন্ত্রই দূর করবে আপনার জীবন থেকে সকল প্রকার বাধা, মনকে দেবে শান্তি এবং শক্তি। বন্ধুরা, মন্ত্রটিকে শাস্ত্রে বলা হয়েছে নীলকণ্ঠ শিব মন্ত্র। মহাদেব যেমন সমুদ্র মন্থনের সময় বিষ পান করে নীলকণ্ঠ হয়ে এই সৃষ্টিকে রক্ষা করেছিলেন, ঠিক তেমনি এই নীলকণ্ঠ শিবের বিশেষ মন্ত্রটি শ্রবণে মহাদেব আপনাকে সর্বোত্তভাবে রক্ষা করবেন। আপনার সমস্ত ইচ্ছে পূরণ করবেন স্বয়ং তিনি। আপনি জীবনে যা চাইবেন তাই পাবেন একদম নিজের মতো করে। শুধু আপনাকে সারাটি দিনের মধ্যে এই মন্ত্রটি 108 বার ভক্তি ভরে শ্রবণ করতে হবে। তাহলেই শিব কৃপায় আপনার ভাগ্য আজই বদলে যাবে। তাহলে আসুন বন্ধুরা, আর কথা বেশি না বাড়িয়ে আমরা এবার 108 বার শ্রবণ করি সেই নীলকণ্ঠ শিব মন্ত্র। ওং প্রং নীম ঠা নীলকণ্ঠায় শিবায় নমঃ। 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 ওং প্রং নীম ঠা
नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः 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 नीलकंठाय शिवाय नमः।
ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकण्ठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः
नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः। ॐ प्रों नीं ठः नीलकंठाय शिवाय नमः।